टमाटर फटका में तेल नहीं मिठाए ना। त पानी में रांधे कर। ये पताल फतका बनाए के चालू हो गए हे। मोर तो मुंह में पहले ही पानी छूटत रहे पताल फतका के नाम से। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त आज हमन गे रहेन संगवारी हो बबा घर, त वीडियो के अंत तक बने रहिहा। चाची, ओ तुम्हारा बड़े वाला डेचकी में कतना चावल चुरथे? महू आत रहे का? ओ, ये लेंटर होथे ना, त खाना ना बनाए बर कहिस, इही बना। प्याज कम पड़ी का रहा, का कम पड़ी, उसने फेर मंगवाए थे। त संगवारी हो, आज एदे भंडारा लगे हमर घर में, मतलब बड़े बबा मन के घर में। ते दे बनत हे, मन के खाना बनई हे, देख सकत ह। पताल ला काटत हे अभी भौजी ह। अरे बाकी आदमी बिजी हे। एला कहाँ रखा? एकर मुड़ी में। अरे भौजी चेक करत हे भात के बतर ल। संगवारी हो, बबा मारत हे मंजन। मंजन मारबे तहल बबा बुता उसरथे नी गा। अच्छा। नहीं बेटू। ठीक, ठीक। अच्छा, अच्छा। चौखट ह नहीं हे त कामा लगाथस पालिश ल? त पालिश ल कामा लगाथस का ना का? ऐसे। ऐसे। अरे वो लइका मन काय खात ह तुमन की खेलत ह? ए बेटा, ये देख, खेलत हे। काय काय ला चिकन में डाले बर हे, काय काय मारत हे? आता जी तुमन? काय हो? डिब्बा। हाँ। कलर करे। अच्छा, कलर करे के। अरे वो मैं कम से कम तो बने दिन हो गए चिकन खवई ला छोड़ दे हाँ, पर अने दिन खाए रहे। लइका दे पवाए बर करत हे। मुंडिन माता। संगवारी में देखत हे, दे भात ल चेक करत हे, होय हे कि नहीं, तेला तुम्हार भौजी हे। काय चेक करत रहे? भात होय धन नहीं तेला। त हाथ ला बोर के देखना था। हाँ। ए, नहीं, मोर ला थोड़ा कहत, मैं तोरे ला कहत। मैं तोरे ला बोरिया, चल तोरे ला। चप्पल लाने हन ओदे, छोटे हो जान खोदा से चप्पल ह। संगवारी हो, बाहुबली 4 चालू होथे एदे। भात पसई चलत हे। तेकर ला तो ओमा टुल्लू पंप ला उतार दे रहा था। दे, आजकल उला दे बेटी। भात ल भिया में उलत देवा जी, तहां ल जम्मो ला ना, ओहे निकाल ले रहतेन। नहीं, त कहते आँखी मारा था। धुआं जमे आ फिर मरे। अच्छा, वही। ये बेटू, हैं? क्या खा रही है जी विधि? ये वाला पीछा में चुरत बेटू साग है, नमक लगे बने। संगवारी हो, नूतन हे, देख, काटत हे टमाटर, देख लेवा। तेल ज्यादा हो गया इसका। हाँ, टमाटर का कम तेल नहीं मिठाए ना। त पानी में रांधे कर। भाई, अतका ले जा रहे हैं। अतकीच का ना होही? कराही लूता। पाट पीट तोड़ देवा ना एला। का कराही लूता, आने एकदम। ये काट देता हूँ, ऐसे। अच्छा, दूधी, पाट पाट तोड़ देवा ना जी। दूधी टुकड़ा कर देवा, हो जाथे। एक आध ठा ओहे करे में नहीं लागे। हाँ, बस उसने पट पट तोड़ देवा। संगवारी देखत हे, कुछु करन घलो नहीं देवे गा हर, नहीं देवा ना कुछु करन। अरे संगवारी हो, एक झिन का कथे ला, तातिया बिच्छू। तातिया बिच्छू रेंगत हे, देखा। तोर नाम का है बेटू? हाँ? विधि तोर नाम? आ तोर पापा के नाम का है बेटू? शंकर पापा। शंकर पापा। आ तोर मम्मी के नाम? नूतन मम्मी। आ दुनों झिन का बनाथे जी? ए? हाँ, तो मम्मी पापा मन का बनाथे? वीडियो बनाथे। ये पताल फतका बनाए के चालू हो गए हे। मोर तो मुंह में पहले ही पानी छूटत रहे पताल फतका के नाम से। नहीं तो छूटा पानी। अरे तो बोर में नहीं भरे हैं, इधर। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। बैठे हैं, मोर बेटी ल मन नहीं आते, मोला उठा दिस ए दे। एती देख बेटू, हाय कह दे बेटू। बारी होती हो दे, बूता चलत हे भक्कम ओमन के। गिर जाएगी। कहाँ से आए? अरे बाहर। हाँ, कहाँ गया का मिस्त्री? ए मिस्त्री। काटन नहीं देते, लूट डारत हे कमिया के हंसिया लूट हो जाए दोनों झिन। काय नो हस? नो हस। नो है बेटी। कमिया के हंसिया लूट हो जाए। दादा, ओला देख तो, दा भूमि। ए दो देखा संगवारी हो, एला प्याज काटे हे कहीं हाथ में, कैसे काटत देखा दे दो। एमा मेहनत नहीं लागत त। हाँ, कैसे मेहनत लाग, एमा आंसू त नहीं निकलत हे तो। हाँ। कतका निकलत हे? तीनों झिन। है? तुन के का काम बुता हे, आई? एमन तो मोला ठेका दे हे काटे के। हाँ। ये दे थक के बैठ गई एक झिन। लाली लुगरा। देख ना एक घा। पहिनबे, सादा लुगरा मैं हाँ। हाँ। ये बिच्छू। ओ का आहे बेटी? काय? चला जाएगा, हमन नहीं जाएगा, हमन जाबेच नहीं करेगा। इसने कोई न्योता देथे? एक आध किलो कुकरी देतिस घर गनिया। नहीं, देखा, देखा तो। ए, बेटू। ता तो मिस्त्री चस। हैं? ओह, का चाचा की हेल्प कर। ये देवा। संगवारी हो, तुम्हार भैया चिकन बनाए चालू कर डारी। और चिकन बनात बनात ओकर थोपड़ा देखा कैसे दिखे। घाम लागत हे, जाड़ लागत हे। जाड़ लागत, जाड़। जाड़ लागत। अब देख, वो दे, एक घड़ी न नहीं रहा, तू खेलना कर रे। काय? पहा? आ बेटू, अथर। Ginger garlic paste. का? अदरक लहसुन पेस्ट। अंग्रेजी नहीं जाना। अब तोर असन नहीं जाना ना अंग्रेजी। ए दवा, अब डाला समा अदरक पेस्ट। अदरक लहसुन नहीं। ऐसा जेब से निकलता है, मतलब दुकान जाए नहीं लागे। हाँ। डाला रे चिकन ला जी। ले, ले, ले। त करिया आदमी चस। वो अलग बात है। हाँ। चट्टू मट्टू। चट्टू के मट्टू। ए चट्टू के मट्टू। कैसे करत हे चट्टू के मट्टू? ए चट्टू के मट्टू। हाथी देख। चल हाथी बता ले तोला। कहाँ में रहे आज? का? हाँ? उती काय आहे? मतावा। हाँ? मतावा। का मतावा? उती भूत आहे, भूत। भूत आहे, भूत? हाँ। भूत? हाँ। दादा। तो ये चाबी हो। पारी हो। हाय संगवारी हो, चिकन ला बनात बनात देखा मैं सफा करिया हो गए। कैसे? हवा ने करिया। संगवारी हो, फाइनली चिकन तो बन के रेडी हो गए। अब ये गोठियाए के चालू करी, तेकर बाद तहूँ उतार देबो। नहीं जी, साग ह गोठियाइस, मोला उतार, मोला उतार, तहूँ चिकन ला उतार देबो। संगवारी हो, देख सकत हा, आज मौसम कैसे मस्त दिखत हे, एकदम मस्त खूबसूरत दिखत हे आज मौसम ह। त देख सकत हा संगवारी हो, मौसम भी मस्त हे, एकदम बदली करे हे। अरे सब अंगत पानी गिरत हे। अरे बाल्टी ला बाहर में निकाल दे हैं, अगर ज्यादा पानी गिरही तो भर जाही के। का संगवारी हो, देखो, पट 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 दे सब बाजत हवय, पानी गिरत हे त। तो देखा संगवारी हो, दे हमन छाता लेके निकल गए हन तोर भौजी जगह। अब देखा संगवारी हो, दे पानी आत हे बोर के, लाइन घलो चालू हे और भौजी मांजत हवय। तो संगवारी हो, तुम्हार भौजी मांजत हे, तो मांजत मांजत मोर वीडियो झिन बनाए, अच्छा नहीं दिखत हे कहत हे। तेकर पाके भौजी के बस बताए हवं। त चला संगवारी हो, तुमन ला मैं हमर खोला के दर्शन करात हवं, का का जगाए हन तेला बताहूँ। ये देखा, ये मन भांटा पेड़ हे। ए दे, ए साइड में घलो भांटा हे। ए दे, ए साइड में हे। ए ह नींबू के पेड़ हे संगवारी हो। देखा, आमा मस्त मौरे हवय, छोटे से हे लेकिन मस्त लागथे, बड़े आमा हे। त चला संगवारी हो, फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।